अस्सलाम वालेकुम दोस्तों, वेलकम टू अदर वीडियो। नई वीडियो में तो कुछ शाम दी चौदह दोस्तों अज है ईद जो दिन अज है ईद उल अज़हा। तो सभी के ईद मुबारक हुजे। सभी पाकिस्तान में ईद नमाज़ पढ़ी वरती हुई। बाकी मिडल ईस्ट है सऊदी में कल ईद हुई उन्होंने भी ईद मुबारक। सभी पाकिस्तानी बहन के भी ईद मुबारक। फिजा नमाज तैयार थी करे ईद नमाज़ पढ़ण था पियूं। तो इन फिर सीन इहो थियो आहे त राति ज़ोरदार बारिश थी है। हूँ जो है ईदगाह में नमाज़ पढ़ता आहियूं। सभी जेका उते ईंदा आहिनि मिट माइट, पर अॼु ख़बर न आहे को किथे हूंदो छो जो उते हूंदी गप थी वेठो आहे सॼी राति। त बाबा भी सुबुह जो निकिरी ख़बर न आहे काई नमाज़ पढ़ण वियो आहे। पोइ हलूं था शहर उते ॾिसूं था छा सीन आहे। फ़िलहाल पंहिंजे घर वारे रस्ते सां आहियूं। मौसम है तमामु प्यारो ऐं रोही वारो आहे। त दिलि चए थी अॼु रोही मुंहुं कजे उतां जा व्यूज़ जेका आहिनि तव्हांखे ॾेखारजनि। त कोशिशि कंदासीं त रोही तरफ़ निकिरूं छो जो तमामु प्यारो मौसम है। अड़े मौसम में इतने गंद किचरो गप होंगी है, पर रोही साफ़ होंगे है। तो कोशिश कंदासीं 1-2 बजे रोही निकरी वञूं। चलन साईं तो नमाज़ थी वही है। मदरसे में भी नमाज़ थी वही है। पहुता आहियूं ईदगाह ते हिते नमाज़ थींदी है। फिलहाल है पानी बीठो है। इन ग्राउंड से नमाज़ थींदी है असांजी। मुगल अरे सलान ईद मुबारक सलान ईद मुबारक सलान हेरे तक हेरे बनाइते थे दिब के ख्याल कर अमन ईद मुबारक अमन दोस्तों नमाज़ पढ़ी वरती है। हाँ नाश्तो तलाश कयूं था पे नाश्तो न तो मिले पे देरगी में मींह वठो है। अंदर पानी बीठो है। बाहर रोड ते आया हूँ कार रेडी नथी मिले चलण वारी। अगेन हालत लगो पे अच्छो सामान अच्छो रेडी भी है। जबरदस्त तो नाश्ते के लिए रेडी मिली है। नाश्ते में लगता था VIP प्लान। दोस्तों नाश्तो असां करे वरितो आहे। हल्को हल्को मींहुं वसंदो पियो आहे। ॿाहिरों फिरी करे येलो ग्रीन बेकरी ते हलूं था। उतां मिठाई ख़रीद कयूं था। पोइ घर तरफ़ हलंदासीं। मींह को बगैर भी शहर की हालत तमाम ख़राब हुई। हाँ वरी बेहतर बरसात थी है। कम सफ़ा ओके लगो पे कम गुलू लगो पे ना थाने वारी घटी हलूं था छा सीन है।
मक्खी होने दोस्तों ये पैकेट सूची है येलो ग्रीन पर देखो है तो बाहर क्यों डाल जा तमाम घड़ी मक्खियों जेको वेठी वञे मिठाई जे मथां पोइ जेको अंदरां जेको बेकरी तां मिठाई वठंदा बरसात जेका आहे त आहिस्ते आहिस्ते तेज़ थी वेंदी आहे दोस्तों मिठाई जेका वठी वरिती आहे हाणे जेको आहे कब्रिस्तान हलंदासीं कब्रिस्तान उते जेको आहे फातिहा खणी कंदासीं उन खां पोइ जेको प्रोग्राम हुयो उहो बि तव्हां सां जेको आहे शेयर कंदासीं ईद मुबारक जेको आहे कब्रिस्तान जी तरफ़ वञूं था पियो ऐं उते जेको आहे पंहिंजे प्यारनि ते जेको आहे फातिहा खणी कंदासीं उन खां बाद जेको आहे घर जी तरफ़ हलंदासीं पोइ जेको सीन रहे उहो बि तव्हां शेयर कंदासीं दोस्तों जेको आहे फातिहा खणी करे वरिती आहे पंहिंजे प्यारनि ते हाणे जेको आहे घर जी तरफ़ हलूं था वधीक जेको सीन रहे उहो बि तव्हां सां जेको आहे शेयर कंदासीं पोइ छा प्रोग्राम आहे छा प्रोग्राम अॼु वरी संगत सां दोस्तों टाइम थियो थो पियो 9:54 मिंट त ईद नमाज़ वग़ैरह पढ़ी करे जेको आहे घर वापसि थी चुका आहिनि शहर में जेको आहे गप हुई राति जेको ज़ोरदार मींहुं वेठो हुयो उन खां बाद जेको आहे ॾेर की सिटी जेको आहे बिल्कुलु गप लॻो पियो हुयो त हिन भेरे जेको असां उज़ई जो जेको जानवर वरितो हुयो उहो जेको आहे हिसे ते हुयो उहो बि जेको आहे तयारु थिए थो पियो त हिन वीडियो खे जेको आहे हिते एंड कंदासीं जेकॾहिं तव्हांखे हीअ वीडियो पसंदि आई हुजे त वीडियो खे लाइक ऐं चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु करे छॾींदा मिलंदासीं नेक्स्ट वीडियो में इहा वरी ख़ुदा हाफ़िज़ हलो छोटू मत चढ़ी वियो जो घर हलो हलो मत छोटू हलो